असां माण्हू न माराया, असां माण्हू न माराया, असां टावर न केराया, असांखे तालिबान आहियूं न कोई थियण था चाहियूं। अज़ल खां अमन जा हामी, ॿुधायो का ॾिठव खामी। असां को रूस खे टोड़ियो, असां को रोम खे ॿोड़ियो, ख़ता तन खे त सम्झायो, हथनि सां मुल्क जन जोड़ियो। हशर छो गैर जहिड़ो आहे, असांजो ॾोह कहिड़ो आहे। असां डॉलर वता न आहिनि, सिंध उहा सरज़मीन आहे, मुंहिंजो यकीन आहे त खस नाहे पैदा कंदी, भाड़िया नाहे पैदा कंदी, ऐं खस ऐं भाड़िया जेके पैदा थियनि था उन्हनि जे नस्ल में को चक्कर हूंदो। छो त गुलाबी बकरी गुलाबी छेलो हुजे ऐं फर कन कारो हुजेसि त भाग्यो चवंदो नानंग में या ॾाॾंग में को चक्कर अथसि। हिन धरती मां खस न आहिनि पैदा थींदा, दलाल न आहिनि पैदा थींदा। जेके दलाल आहिनि उहे DNA कराइनि, मतां तातारी ऐं तुरखानी हुजनि, सिंधी नथा थी सघनि। असां डॉलर वता न आहिनि, न को माण्हू खपाया आहिनि। असां बर्मी न अफ़गानी न तातारी न तुरखानी। असां धरती धणी आहियूं, धणी था रहण चाहियूं। न को खुदकश बम्बार आहियूं, न को इब्ने गदार आहियूं। ख़ता हूंदी इहा हूंदी, कंदा धरती सां प्यार आहियूं। मोहब्बत बि जहिड़ो असांजो ॾोह कहिड़ो आहे। न को कूफी न को शामी, हुसैनी सोच जा हामी। जो त हुसैन सच ते सिर कटायो हो, हामी कान भरी न को शिमर जी न यज़ीद जी। हीअ सिंध जिते हुसैन भी अचण जी ख्वाहिश तो रखे त यकीनन हुसैनी सोच वारा ई माण्हू पैदा कंदी न, भाड़िया ऐं दलाल किथां पैदा कंदी। तो इहा को जलाल चांडे को पंहिंजो भोजन खान वटि को फ़ैसिलो हुजे, जलाल चांडे खे बि हुन में चांडिया वठी विया हुजनि, तॾहिं त उन चांडियनि जो कंहिं ॿी क़ौम जो हुजे पाण में। तो जलाल चांडे जो नालो हो या NPP में वियो हो तकड़ो ताज़ो, तो इन करे चवनि था त जलाल खे बि वंगारू करे वठी तूं वॾो असां सां हल। सो हुन जॾहिं फ़ैसिले में ॻाल्हियूं थियूं त जेका चांडियनि जी मुखालिफ़ धुर हुई उन में हिकिड़ो शाहिद हो चांडियो हो। त हाणे उन जी शाहिदी एतिरी का ज़बरदस्त हुजे जो फ़ैसिलो कंदड़ चुप थी वियो। फ़ैसिले कंदड़ मौजन खान आया केरा सो चवनि जलाल चांडी खे चई जलाल के करूं ओ पासे तेरा चांडिया शाहिदी ॾिठी वेठे। जलाल उथी चयोसीं मेहमानी में किताब सी असां चांडिया कोन्हे। तो इन सिंध में मूंखे मुंहिंजो यकीन आहे तो दलाल गदार पैदा नथो थी सघे मतां का मेहमान जी महिरबानी हुजे। तो जिते जंहिं धरती जी नवी तारीफ़ करे, जंहिं धरती जी अली साईं तारीफ़ करे, जंहिं धरती ते हुसैन अचण जी करे, उन धरती मां खस कीअं पैदा थींदी। तो न को कूफी न को शामी, हुसैनी सोच जा हामी। असांजे लाइ मक़तल आहे, असां ख़ातिर ई करबल आहे। भली पंहिंजी मञाए छॾ, भली ख़ैमा जलाए छॾ, डिबाई हक़ मज़लूम आहे मगर ज़ालिम त बातिल आहे। अड़े तारीख़ जा कातिब हुसैन अॼु ताईं अफ़ज़ल आहे, उन्हनि ते अॼु बि मेड़ो आहे। असांजो ॾोह कहिड़ो आहे, पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे। अलाह ताला सभिनी खे ख़ुशि करे। हाउ लापरवाह आहियूं सचो आहे, हाउ लापरवाह आहियूं सचो आहे, पंहिंजे दिल जा शाह आहियूं सचो आहे, थी सघे गुमराह आहियूं सचो आहे, पर सिंधी कोई बि बेग़ैरत न हुआ, सिंध कंहिंजे पीउ जी मिल्कियत न हुआ। जी